अब हजार गो जे सिंगर बाड़े जेकर नाम बताइबो उनकर हिस्ट्री बताई। एकरा माने बा कि तू नली के पानी से नहाइबो। जब सबे कोई नहाई तो काहे ना नहाइब हम तो भोजपुरी लोग समाज के हई कि हमाइल बनी बोली भरत शर्मा अश्लील नहीं खन गइले। जब अश्लीले के बात गइल तो भरत अश्लील गइले बड़े उ तो पर्दा में गइले बड़े गाल के चुमा लिहल सही गइल गोरिया सिपाही में नौकरी लाग गोरिया कहाँ है चुमा लिहल अश्लील तहारा जोबन अश्लील ह तोरे बेटी बहन जोबन अश्लील ना हो। बाबू बियाह कर ले नु बाबू बियाह कर ले तो जाने ले कि हमारे बेटा का देखरा मैंने कहा कि बाबू की वीडियो करो कुल चीज तो नहीं अपना जीवन का खूब सुंदर खूब सुशील गाना गाए थे। अश्लीलता मुक्त गाना है। तो आप पता हमको गा के सुनाई ना भैया हमको गा के सुनाइए ना भैया भोजपुरी जाके ढोणी पटकल बता हम अश्लील मुक्त काहे के सुनाई तारा माने एकदम रो प्रतिज्ञा कलल बनी के आजाद पे गाइबे करब। ई का अभी तो बहुत सारा हमारे पंडितान पे गाना रहा। अच्छा अपना जीवन में कबो नीमन गाना गइले बनी कि ना? बहुत बढ़िया गाना गइले बने के सुन ले बटे। आज हम टेढ़ उल्टा गावे लगनी तो बहुत से लोग बहुत सुंदर गा रहे हो बहुत सुंदर गा रहे हो बहुत सुरी लगा रहे हो माने प्रतिज्ञा बराबर के हम जब गायब तो फुहरे गाय। नमस्कार रवा देखा तनी समृद्धि न्यूज चैनल। अभी हम मौजूद बनी आरा में और हमारे साथ बनी रौनक मिश्रा उर्फ तन्नू जी के नाम से यहाँ के पहचाना जानी भोजपुरी के बहुत ही अच्छा और बहुत ही सुशील यहाँ गायक बनी। समृद्धि न्यूज में आपके स्वागत बा। सबसे पहले तो समृद्धि न्यूज के जितना भी देखे वाले दर्शक बड़े सबके हम प्रणाम करतनी और आशीर्वाद के प्रतीक्षा रही। सबसे पहले बहुत और गाना एगो ट्रेंड चल रहा बा वो विषय पर हम बात कर चाहब। हल्का सा पहले गाना सुना दी पंडितान वाला गाना बा कि रोजे रोजे तू होटल घूमेलू जाके लगे तार बियर बार झूमेलू कि हवे यार तोहर कवना घराने से। लड़की बोली है कि बाकी नहीं के अब केहू जाने से हलब कैले बानी पंडिताने से। हमरा ई नहीं कि बुझात कि टोटल लोग जितना भी भोजपुरी के सिंगर बा लमसम 90% सिंगर लोग काहे अश्लीलता पे पड़ गई बा और जातिवाद पे पड़ गई बा। एकर मुख्य कारण का बा? मुख्य कारण का बा कि सब कोई अपन अपन जाति के गावत है तो भाई ई तो बात सब कोई कीचड़ में हाथ डाली तो रहो कीचड़ में हाथ डाल दे काहे ना डालब काहे हम अपन जाति खातिर खड़ा ना हो खब ऐसे जाति के माने बढ़ावा नहीं दे जाता अपना तब एक माने बाकी जातीयता रवा बबुआ रवा पंडितान गाई के और बबुआन गाई के जदुआन गाई आ कुल मिल के एक मारी करी एक माने कहे के मतलब रही न बा रवा समाज के संदेश ही न देते नहीं तो सब कोई गावते न बा माने वो तो हम कहते नहीं सब कोई कीचड़ में हाथ रहो कीचड़ में हाथ डाल जरूरी बा। तो हमारा अपन जातिवाद गावत नहीं तो हम अपन पर्सनली न गावत नहीं कि केहू के हम अपन जाति के नाम लेके ऐसा को तो हो सकता कि ऐसा को तो हो सकता कि जाना पंडितान के बारात में और गाना बाजे ओजा यादव जी भी होके ओजा बाबू साहब भी होके काहे और गाना खाली पंडित जी सुनेले। हाँ सबे कोई सुनेला जोन गाना आवेला पर्सनली जोन पंडित जी के तो पंडित जी सुनेले जोन लोग कैसे मानिए कि और गाना खाली पंडित जी सुनेले जहाँ जादव जी के बारात में जादव जी के गाना बजा तो पंडित जी लोग नहीं के जात तो आखिर तो बारात में मार होई कि ना सोच के फर्क बा काहे सोच के फर्क बा। राउर पंडितान के बारात में अगर पंडित जी गाना बाजे हो जाए अगर जादव जी हो तो वो कहेंगे तो हमरो गाना बाजे के चाहिए। राउर श्रोता कलाकार के कोनो जाति ना होला ई माने हर एक इंटरव्यू में सब कलाकार बतावले कि जात कलाकार के कोनो जात ना होला बाकी तो पर भी रवा सब काहे से करते नहीं जाए भैया सब कोई जात पे गावत है तो सब कोई हम अपन जात पे गइबे करब माने एकदम रो प्रतिज्ञा कलल बनी के रवा जात पे गइबे करब। ई का अभी तो बहुत सारा हमारे पंडितान पे गाना रहा। अच्छा अपना जीवन में कबो नीमन गाना गइले बनी कि ना? बहुत बढ़िया गाना गइले बने के सुन ले बटे। आज हम टेढ़ उल्टा गावे लगनी तो बहुत से लोग बहुत सुंदर गा रहे हो बहुत सुंदर गा रहे हो बहुत सुरी लगा रहे हो माने प्रतिज्ञा बराबर के हम जब गायब तो फुहरे गइबे करब। ढेर बढ़िया हम निर्गुण गईनी ढेर बढ़िया हम सिनरैनी गईनी ढेर बढ़िया बढ़िया हम भजन गईनी केहू ना सुनल का 250 व्यू बढ़िया बढ़िया चैनल पर 250 व्यू 500 और कहे के मतलब बा कि माने जो भोजपुरी के जो श्रोता बड़े वो खाली अश्लील ही सुनल चाहते रहे और खाली जातिवाद ही सुनल चाहते रहे। सुनते बड़े भैया अश्लील अरे अब निमन परोसा तब ना लोग निमन सुनी निमन परोसल नहीं के गइल निमन तो परोसल गइल बा। रवा सबके तो निमन चीज परोसे के चाहिए मार्केट में। रवा सब जदुआन बबुआन पंडितान आने कर अश्लील चोली घघरा ढोड़ी कुल रवा सब गाँव लगते जैसन का है पंडितान में चोली घघरा देखला है गाना हमारी आखिर जातिवाद आप गा रहे हैं ना तो जातिवाद गा रहे हैं तो रंगदारी वाला ना गा रहे हैं कि पंडित जी जाके चोली खोल रहे हैं। ऐसे भी लोग हैं जो कि चोली खोल रहे हैं पंडित जी लोग गा रहे हैं लेकिन हम शान से गा रहे हैं पंडित जी का शान बढ़ा रहे हैं। रंगदारी पंडितान रंगदारी किया है रंगदारी करेगा। पंडित जी के जितने भी बच्चे हैं सभी लोग हाथ में हथियार दे रहे हैं ना। हथियार कहेंगे देंगे भाई तो रंगदारी गा रहे हैं तो वही ना हुआ। जब टुनटुन यादव गा रहे हैं तो उनको कहे नहीं जाकर पूछे हथियार दे रहे हैं। समृद्धि न्यूज चैनल पर आप जाके देखिएगा ये छोटे कलाकार हो या बड़े कलाकार हो अगर अश्लील गाते हैं अगर जातिवाद गाते हैं तो उन पर हम लोग सवाल उठाते हैं। सवाल उठाइए तो जवाब मिल ही रहा है।
आप जवाब तो यही दे रहे हैं कि हम हमेशा जातिवाद गाएंगे। देखिए आप प्रतिज्ञा करके बैठ गए कि हम जातिवाद ही गाएंगे। इसके पहले हम गाना गाए, बहुत अच्छा गाना गाए हैं, बहुत तो नहीं अपना जीवन का खूब सुंदर खूब सुशील गाना गाए थे, अश्लीलता मुक्त गाना है। तो आप बताए हमको गा के सुनाई ना भैया, हमको गा के सुनाइए ना भैया। भोजपुरी जाके ढोणी पटकल बता, हम अश्लील मुक्त कहे के सुनाई तारा के माने भोजपुरी ढोई पे वो मैंने ढोणी पे जाकर हाँ, काहे ना अटको सब कोई ढोई जाते वो ढोई चटो काहे हमार मन ना करे फॉर्च्यूनर में घूमे के, सब कोई गा के चंदन चंचल निमन गीत क्या करवा नहीं घूम सकत फॉर्च्यूनर में हमर निमन गीत काहे ना सुनिए भोजपुरी श्रोता निमन सुनल नहीं खन काहे नीलकमल सिंह खाली पूरे गावले जीन जाने भोजपुरी सुधारक भैया है ना, कैमरा करो, जीन जाने भोजपुरी सुधारक भइल बड़े उहे जाके तेल लगावा तेरे पवन सिंह के, खेसारी का, चंदन चंचल के बबुआ हमारे बर्थडे में बोल दे हमारे बेटा के बर्थडे बा, वो अश्लील सिंगारवा के काहे पूछे काहे ना गइला काहे निमन गीत गावला नहीं खन मुझे अभी पवन सिंह का भी नया गाना आई रहला रोवेल रहुराई, अभी वो सावन के गाना आइल बा खूब बढ़िया बाज रहल बा। हमरा सुनी ना हमरा त लागत कि जोन पवन सिंह के जोन एकरा पहले जोन अश्लील गाना आई रहे चाहे जोन अभी आ रहल बा ओकरा से बढ़िया भक्ति गाना बाटे त काहे निमन सुनल नहीं खन तो हमरो तो भक्ति गाना बाटे, जाके सुन हमरो तो भक्ति गाना बाटे। जब अश्लील के बात आई तो अश्लील लोकगीत के माने रंगबाजी होला, रंगबाजी होला। जब सब कोई उहे गावत, हमार भाई बाजत नहीं खे, हमार गाना लोग के लाइक नहीं के करत तो हम उहे नु गईब जे लोग सुनल चाहता तो ने नु गई। काहे भरत शर्मा अश्लील नहीं खन गइले, जब अश्लीले के बात गइल तो भरत अश्लील गइले बड़े उ तो पर्दा में गइले बड़े काल के चुमा लिहल सही गइल गोरिया सिपाही में नौकरी लागू गोरिया, काहे चुमा लिहल अश्लील तहारा जोबन अश्लील ह तोरे बेटी बहन जोबन अश्लील ना हो। बाबू बियाह कर लेनु, बाबू बियाह कर ले तो जाने ले कि हमार बेटा का देखरा मैंने कहा कि बाबू के वीडियो कर कुछ चीजवा सबके मार मर्यादा रखल बा, लेकिन मार मर्यादा जाके अटक ऊपर आ गेल बात। सब जोन चीज करके पर्दा में करी ना बड़े निमन लगी। निमन के पर्दा में करत है तनी हमरा के बतावा ना, के नहीं करती बताओ ना, तू बतावा ना के करत है। काहे पवन सिंह के गाना नहीं रहला, अभी नीलकमल सिंह गाना ना होला, पवन सिंह है नहीं खा बन सकत का, काहे पवन सिंह नहीं खन गइले का, नहीं खा बन सकत का। रघुराई से पहले कई गो उनकर गाना आइल उ नहीं ना देखला। अभी रघुराई जब से आइल बा तब से रघुराई से बढ़िया व्यूज कोनो गाना के नहीं खेल तो निमन सुनो पब्लिक धरती पे बाड़े रवा निमन परोसी तबे लोग निमन सुनी। वो ढोणी में बियर ढले बड़े, ढोणी मंगुरी कइले बड़े, ठीक बा। केहू दूध के धोवल नहीं के हम हो कि तू तब आ पवन सिंह भैया होकस तब, चाहे खेसारी लाल यादव होकस तब, चंदन चंचल होकस तब, हजार गो जे सिंगर बड़े जेकर नाम बताइबो उनकर हिस्ट्री बताइब। एकरा माने बा कि तू नली के पानी से नहाइबो, जब सबे कोई नहाए तो काहे ना नहाइब हम तो भोजपुरी समाज के हई कि हम आइल बनी बॉलीवुड से। हमारा साथ मौजूद रहे हैं रौनक मिश्रा उर्फ तन्नू जी, यहाँ के प्रतिज्ञा कर ले मनी कि हमारा जब गावे के बस लीले गावे के बा आ ना ही तो जतिवाद गावे के बा, रंगबाजी गावे के बा। ये अपना ब्राह्मण समाज के हाथ में पिस्टल धरई है, इनका जी में यही काम बा। देखत रही रवा सब समृद्धि न्यूज चैनल, अगर अच्छा लगे न्यूज तो आगे शेयर करी। सुनो जब जैसन तब तैसन, सावन आई तो भक्ति गाना सुना हमार ना लेन हो गया है। सावन में लोग नहीं गावत का फूर, अब ऐसा बात मत बतियाई। जे गावत उ न गावत भाई कि हम गइले माने तू गइले होखबो ना तो गइबो काहे के गाई। जब तू प्रतिज्ञा कइले बड़ा कि हम इहे गाइब, अभी गाना आइल बा सावन के, ठीक बा। जब तू प्रतिज्ञा कइले बड़ा कि हम इहे गाइब तो इहे गइबो। देवी गीत आई तो देवी गीत सही, लोक गीत आई तो अश्लील आई, बात जाए। अगर न्यूज अच्छा लगे तो आगे शेयर करब जा। धन्यवाद।